जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन हा? सब बने बने हवा ना? आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो, हमू मन बहुत बढ़िया हन। अउ आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलारिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे संगवारी हो। तो आज के ब्लॉग म आप मन ला जंगल झाड़ी ज़्यादा दिखे ला मिलही, प्रकृति के सौंदर्य देखे ला मिलही संगवारी हो। अउ अभी हमन ह निकल गे हावन, बाइक म हावन, मोर पापा जी, मैं अउ मोर मम्मी। अउ अभी हमन रस्ता म हावन संगवारी हो। अउ देखो, आजू बाजू म पेड़ पौधा सुंदर अकन हरियर हरियर दिखत हे। अउ बीच म रस्ता हे, रस्ता अब्बड़ सुनसान हे बे, कोनो आवत जावत नइ हे, फेर अब्बड़ सुंदर लगत हे संगवारी हो। त हमन ह अभी रस्ता म हावन अउ आप मन ल अइसने सौंदर्य आगे भी देखे ल मिलही, त बने रहो मोर वीडियो के साथ म। त संगवारी हो, हमन ह इहाँ पहुँच गे हावन अउ इहाँ जौन हे जगह जगह बहुत अकन देवी देवता मन के मूर्ति रिहिस हे। त एहर बजरंग बली अउ ए पंचमुखी बजरंग बली हरे। अउ इहाँ आप मन ला पेड़ पौधा, जंगल झाड़ी अउ पहाड़ ज़्यादा देखे ला मिलही संगवारी हो। त अभी हमन ह ऊपर में हावन, अब नीचे जाएंगे, नीचे म जाके आप मन ला दिखाथंव कि का हवय। अउ अभी तो सीढ़िया उ नइ बने हे संगवारी हो, पूरा चट्टान हावे, त चट्टान से उतर के नीचे जाना हे। सीढ़िया बनही तो ज़्यादा सुविधा हो जाही, अभी सीढ़िया नइ बने हे बे। अउ जगह जगह बहुत अकन देवी देवता के मूर्ति हेवे इहाँ। त एदे मम्मी अउ पापा ह आघू आघू जावत हेवे अउ मैं ह पीछू म हूँ, वीडियो बनात हूँ। त मम्मी पापा ह नीचे उतरत हेवे संगवारी हो। इहाँ के नज़ारा बहुत सुंदर लगत हेवे, बहुत ही बढ़िया लगत हेवे। पानी हे, झरना हे, पेड़ पौधा हे, चट्टान हे, अउ ए जोन जगह हे जंगल के बीच म हे संगवारी हो। आसपास कोनो घर वर, गांव नइ हे, जंगल के बीच म हे। अउ दो ठन जिला के बीच म हे, त एला दू ठन जिला के सीमा भी कही सकथे, राजनांदगांव जिला अउ बालोद जिला के। त मम्मी पापा मन ह नीचे उतर गे संगवारी हो, अउ मैं ह ऊपरे म हावों। अउ ए हरे ऊपर के नज़ारा, जेमा बड़े-बड़े चट्टान हावय। त आप मन ला मैं बता देथंव संगवारी हो कि कहे रहेंव ना आप मन ला कि मैं ह कभी देवबावली ला घुमाहूँ, जोन मोर गांव के तीर म हावय, अइसे कहिके। त आज तो सोचे नी रहेन संगवारी हो कि देवबावली आबो अइसे कहिके, फेर रस्ता ले गुजरे हन त सोचेन कि तीर म आ गे हवन तो चलो दर्शन कर लेथन, घूम फिर लेथन, अइसे कहिके आए हवन। त एदे मम्मी पापा मन ह सब घूम घूम के देखत हावय, अउ मैं ह पीछू डहार वीडियो बनात हेबो, ऊपरे म हाबो मैं ह अभी। अउ चलो देखथन कि इहाँ हमन ला का का देखे ला मिलथे। त ए हरे देव बावली, बावली कहिथे संगवारी हो एला। बावली मतलब कुआं होथे, फेर ए ह तालाब जइसे हावय, जेमा पानी भरे हे। अउ इहाँ के नज़ारा बड़ सुग्घर हे संगवारी हो। पानी के रंग ला आप मन देख सकथो, हट के रंग हावे, अलगे दिखत हेवे। अउ एतिन मंदिर हे छोटे से, जेल गढ़ माता मैया कहिथे। त जय गढ़ माता मैया। अउ एतिन चट्टान ले झरना झरत हे संगवारी हो, जेला कपिल धारा कहिथे। अउ अभी बारिश के दिन हरे, त थोड़ा-थोड़ा गिरत हेवे झरना ह। अउ आप जब भी आना रही तो बारिश के दिन में आना संगवारी हो, बारिश दिन में झरना झरत रहिथे तो बहुत सुग्घर लगथे। अउ जइसे बाकी मौसम म आहू तो झरना शायदे रही, अभी बारिश के दिन हरे तभे झरत हे झरना, पानी झरत हे। अउ एकन के नज़ारा बहुत बढ़िया लगत रहिसे, त मैं मम्मी अउ पापा जी के फोटो शूट करत हेबो। में जस गीत चलत रहिस हे संगवारी हो, त साउंड बहुत ज़्यादा आत रहिस हेबे, तेकर सेती मैं ओरिजिनल साउंड नइ डाले हेबो, ओवर वॉइस करत हों। अउ आप मन देखव नीचे से ऊपर के नज़ारा। मैं अभी बावली म उतरे हों, उहाँ ले ऊपर के शूट करत रहे हों, तो कुछ इस प्रकार से दिखत रहिस हे। अउ अभी हमन ह नीचे म ही हन, बहुत बढ़िया लगत हे, ठंडा ठंडा। तो अब चलो ऊपर चलथन, अउ आप मन ला मैं ऊपर के नज़ारा भी दिखाथंव कि ऊपर म का का देवी देवता के मंदिर हे अउ का चीज हे ओला। हमन सब ऊपर आ गे हवन संगवारी हो, अउ बावली के ऊपर म ही अर्धांगिनी, शिव शंकर भोलेनाथ अउ माता पार्वती के मूर्ति हावे, अउ बहुत ही सुंदर लगत हेवे। अउ देखो ऊपर से नीचे के नज़ारा ला, ओ पानी के धार चलत हे संगवारी हो, उहें से पानी ह आके बावली म इकट्ठा होवत हेवे। त मैं ह यहाँ से ऊपर से ही नीचे के नज़ारा के वीडियो बनात रहे हों। अउ एकर ऊपर म हे बजरंग बली के मंदिर, तो मैं वहाँ नइ जात हों। अउ ऊपर से आप मन ह देखव बावली के नज़ारा ला। अउ पापा गे हे ओ पार, अउ हमन ह नइ गे हेवन। त पापा जी ह घूम घूम के देखत हवय, अउ हमन ह अभी इही मंदिरे डहान हेवन। इहाँ जगह जगह बहुत अकन मंदिर हे संगवारी हो। अउ पूरा डहान के नज़ारा बस चट्टान और पेड़ पौधा हे। तो आप मन ह देखो ऊपर से बावली के नज़ारा ला, कुछ इस प्रकार से दिखत हेवे। अउ ऊपरे म शीतला माता के मंदिर भी हेवे, त हमन ह सब मंदिर म घूम घूम के देखत हेवन। इहाँ बाकी समय म एकदम सुनसान रथे संगवारी हो, अभी तो ज़्यादा कोई नइ हे, हमे मन बस हेवन। फेर महाशिवरात्रि के दिन इहाँ सुग्घर अकन मेला लगथे। अउ ए जगह जोन हे, जंगल के बीच म हे संगवारी हो, तेकर सेती ओतना कोई आए जाए नहीं। जेमन ल घूमे के शौक रहिथे, ओमन आ जथे। यहाँ आके बहुत ही सुग्घर लगत हे संगवारी हो, बहुत बढ़िया लगत हे। आप मन ला भी कभू मौका मिलही तो यहाँ जरूर आना, बहुत ही शांत जगह हे, बहुत बढ़िया लगत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मन ला बोले रहे हों कि देव बावली दिखाहूँ करके, तो देखो आज हमन देव बावली आहन, अउ हरे देव बावली। ए दर्शनीय स्थल के ओम श्री रामेश्वरम नमः आनंदवन देवबावली नाम हे संगवारी हो। इहाँ एक ऋषि मुनि तपस्या करत रिहिसे, तो इही ओकर मठ हरे। यहीं यहाँ एक जटाधारी माता रहिथे अउ ओ झूला म बैठ के झूला झूलथे माता ह। अभी नइ हे माता, नइ तो आप मन ल मैं दिखाए रहतेंव। अउ ए हरे माता के पूजा स्थल, अउ यहाँ धुनी जलत हे अभी। ए छोटू, तोर का नाम हे? का नाम हे जी, बता ना। का नाम हे? चित्रांशु। चित्रांशु कथे। इहिंचे रथस तेहा? काकर साथ रथस? स्कूल जाथस ओ? हैं? एहा माता के बेटा हरे संगवारी हो, अउ ए जंगल म, ए दर्शनीय स्थल म एमन तीने झन बस रहिथे। अउ दर्शनीय स्थल ए त रोज कोई ना कोई घूमे बर तो आत ही रथे दर्शन करे बर। मैं आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो कि हमन ह अपन बड़े वाले दादी, मतलब मोर पापा जी के बड़ी माँ ला देखे बर गे रहेन, ओकर से मिले बर गे रहेन, ओकर स्वास्थ्य ठीक नहीं हे त। तो चलो आप मन देख लो मोर दादी से। बड़े दाई, मिठाई मिठाई खाए के इच्छा होथे? नींद लागे बेटा, कहीं खा। नींद लगथे नहीं? नींद लागे। नींद नहीं लगे? हाँ, नींद हट मोला तो हफ्ता भर होत हे बाहर। अरे, अभी नहीं जाऊँ। कब जाबे तू? मैं वहाँ से जाइए तो। दादी के स्वास्थ्य ठीक नहीं हे संगवारी हो, मोर बड़े दादी के, त हमन ह मिले देखे बर आए रहे हवन। तो मैं सोचेंव कि छोटे से क्लिप डाल देथों, ताकि यादगार के रूप में रही। तो मैं ह दादी ला दिखाए हूँ आप मन ला, अउ पहली देख लिए हन दादी ला, तभे हमन ह घर जात जात देवबौली गे हेवन। तो अभी शाम के बेरा हो गे संगवारी हो, हमन जंगल एरिया से निकल गे हावन, अउ ए हरे भांठा जमीन। तो अभी के नज़ारा ल देखो, कतका सुंदर लगत हे। अउ आप मन ला आज के वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म।